सुनहु भरत भावी प्रबल, बिलख कहौं मुनिनाथ। हानि लाभ जीवन मरन, जस अपजस विधि हाथ। भरत जी महाराज तीसरा काकर बर भड़किस? वशिष्ठ मुनि। कुलगुरु वशिष्ठ बर भड़किस, काबर? तोर में क्षमता हे गुरुदेव, तेहा विधि के विधान ला, विधि के विधान ला, भावी ला बदल सकथस, तोर अंदर शक्ति हे, तो ते अयोध्या के भावी ला काबर नहीं बदले? एक बार राजा दशरथ के बेटी, राजा दशरथ के बेटी शांता, ओला वैधव्य योग रहिस। जब ओकर विवाह होही ना, तो ओकर पति परमेश्वर खतम हो जाही। सिंगी ऋषि के साथ ओकर विवाह होइस। अपन योग के बल से, अपन तप के बल से आप ओला दूर करे हो। ये वैधव्य योग का हे? आजकल के आधुनिक भाषा में मांगलिक होना। जेकर साथ भी विवाह हो जाए, वो मांगलिक लड़की जेकर साथ विवाह कर ली ना, ओकर जीवन के अंत हो जाए। ओला आप वो भावी ला मिटा दे रहे हो। एक बार अउ राजा दिलीप, जेकर सातवां भावर में मौत लिखाय रहिस, एक भावर, दू भावर, तीन भावर, छह भावर पूरा हो गे दाई हो। छह भावर पूरा होइस, सातवां भावर बस एक दू पाव। राजा दिलीप जो है सातवां भाव ला पूरा करे बर पांव ला आगे बढ़ाथे। राजा दिलीप थपथपाए बर लग जथे। कुलगुरु वशिष्ठ किथे, "ए सातवां भाव ला रोक दिया जाए," किहिस। और विधि लिखने वाला ब्रह्मा के पास पहुंच गए। आप राजा दिलीप के सातवां भावर में मौत लिख दे हो। राजा दिलीप के ए मौत ला आप ला टाले बर पड़ही। काबर आप मोला कुल गुरु के पदवी दे हो, ए राजा दिलीप नहीं रही ना, त इंकर कुल कैसे आगे बढ़ही और मोर कुल गुरु के पदवी नहीं रही। बोल दे राजा रामचंद्र की जय। ये तीन बार आवो जानन। सुनु भरत, सुनु भरत काबर कहिस? काबर भरत जी के ध्यान जो है दूसरा डहार रहिस, जैसे आप मन राम कथा सुनत हो और राम कथा जब सुनत हो ना तो ध्यान दूसरा डहार रहिथे, तो टीकाकार मन, व्याख्याकार मन का कथे, सुनत हो ओ दाई हो, है ना, सुनत हो। और ये दुनिया में कोन काकर ल सुनत हे दाई हो? कोई काकरो ल नहीं सुने, लेकिन ये अवध हे जिहां सबके ल सब सुनत हे। ये अयोध्या में सब सुनत हे। काबर? बहू जब लाथे, बहू लाथे, एक सास के बड़ा कल्पना रहिथे कि बहू हाथ से खाहूं, एक नवा नवेलिन बहू आय रहय, सास के हाथ में खाहूं, बहू के हाथ में खाहूं कि ओकर सास हा हाथ गोड़ ला लमा दिस दाई और मार मुनगा गोभी के साग ला खात हे, वो बेटी अघाते मिठात हे, वो एक कांवरा खाइस दाई। का रांधे हस बेटी, चोला ल गत कर देस। दूसरा कांवरा ल खाइस, ओ बेटी, अतना पन तो महूं ल रांधे ल नइ आय, वो किहिस। और तीसरइया कांवरा खाइस दाई हो, कोन जन का हो गे ओला, ठठरंग ले ठन गोटी चबा गे, और ठठरंग ले गोटी चबा गे ना, त का कथे, टार रे तोर रोना ल पारो, मोर दांत ला टोट डरबे का किहिस। बोल सियावर रामचंद्र की जय। मोर दांत ला टोट डरबे का, तोर दाई ह रांधे बर सिखो हे, गढ़े बर सिखो हे, त का चाउर और दार के गोटी ला बीने बर नी सिखो हे या? किथे सास किलिस त किलिस दाई, वो सुन लेतिस बहू हा, लेकिन बहू हा घलोक नी सुनिस। का कथे, अई, हमर दाई हा गोटी माटी ला बीने बर नी सिखोइस ते नी सिखोइस, तोरो 32 ठन दांत हे या, दू चार ठन गोटी रगड़ नी सकस, अइसे कहि दिस। तहन महाभारत मच गे। बोल दे राजा रामचंद्र की जय। सुनु भरत भावी प्रबल, भावी का हे? विचार करन प्यारे संतजनों, भावी, होनहार, भव्यता, रामचरित मानस में 34 बार भावी के प्रयोग होय हे। 34 बार भावी के प्रयोग होय हे। तो भावी आय का? जे पूर्व से, पहिली से निर्मित हे, जे घटना हा घटना हे, जेला होना हे। अमलीडीह में रामायण होना रिहिस के तारीख के? 26 तारीख के माड़े रिहिस, 26 तारीख के, लेकिन विधि के विधान में लिखाय रिहिस आज के तारीख 29 तारीख, वो टल गे और 29 तारीख के हो गे। ये विधि, ये भावी लिखाय हे, पहिली से होनहार भव्यता, एला मिटाए नहीं जा सके किहिस। तो कइसे ढंग के? जो विधि ने लिख दिया छठी रात के अंक। राई घटे न तिल बढ़े, रहा रे जीव निसंख। विधि जे लिख दे भैया, ओला मिटाए नहीं जा सके। काबर? रामचरित मानस ला ही उठा करके देखन, कोन? माता पार्वती। माता पार्वती ला किहिस, का मुनि हिमवंत सुनु, जो विधि लिखा लिलार, देव दनुज नर नाग मुनि को न मेटनहार। ओकर दाई ददा माता पार्वती के किहिस, एला अइसन दमांद मत मिले, अइसे कुछ हो सकथे का? किहिस नारद मुनि ला, नहीं, ये तो विधि के विधान में लिखाय हे। यही भावी प्रबल है, एक निर्बल भावी और एक प्रबल भावी। निर्बल भावी जेला मिटाए जा सकथे, लेकिन प्रबल भावी जे हरि इच्छा भावी बलवाना। बोल दे राजा रामचंद्र की जय। ये तो होइस भावी। भावी के निर्माता कोन हे? आओ चर्चा करन। भावी जेकर निर्माता कोन हे भैया? तो परमेश्वर ईश्वर। राम झरोखा बैठ के, राम झरोखा बैठ के सबके मुजरा ले, जैसी जिसकी चाकरी वैसे ही फल दे। राम वही तो विधि का विधान लिखने वाला है। हम सब बैठे हैं, नचाने वाला कौन है? पारब्रह्म परमात्मा। सब जग ला नाच नचाए वो माया जादूगरनी। वो सबला नचाने वाला है, काबर वो विधान लिखने वाला है। राम झरोखा बैठकर सबके मुजरा ले, वो तो ऊपर में बैठ के मुजरा लेत हे। हाँ बेटा, ते का करे हस जीवन ला पाके, ये मानव तन ला पाके ते का करे हस? वो सब हिसाब किताब करत हे। काबर? सबका है वो पालने वाला, जिसने रचा जहान है, भूल रहा है दुनिया में तू दो दिन का इंसान है। खा ले, पी ले और पहन ले, आखिर तू इंसान है। करना मत अभिमान, अरे तू निर्बल, वो भगवान है। तू निर्बल है, तेरा कुछ चलने वाला नहीं है, चलने वाला तो ऊपर वाला का है, वो भगवान का चलने वाला है। तू कर्म कर, फल देने वाला ऊपर वाला है। ये भावी के निर्माता परमात्मा होथे, लेकिन कइसे ढंग करके वो ह निर्मित करथे, कोन ला, काकर भावी ला कइसे निर्मित करथे? आओ, कर्म के हिसाब से। कर्म प्रधान विश्व जगि राखा, जो जस करी तो तस फल चाखा। कर्म, जेला तीन प्रकार के कर्म बताए जाथे अध्यात्म। हमर दादाजी आगू में बैठे हे और मुक्तानंद महाराज जी के विशेष ओकरे प्रवचन ओकरे अनुसार करथे, ओकरे अनुसार से आओ। कहे जाथे कि कर्म तीन प्रकार के, एक क्रियमाण कर्म, एक संचित कर्म और एक कर्म प्रारब्ध। क्रियमाण कर्म का हे प्यारे संतजनों? जे वर्तमान में हम करत हन, आज अमलीडीह में बैठ करके राम कथा परोसत हन, ये वर्तमान के कर्म हे, यही ला क्रियमाण कर्म कथे। और संचित कर्म, संचित कर्म जो हे, ए जन्म, अउ जन्म, कई जन्म ले हमर पुण्य अउ पाप हा इकट्ठा होत हे। हमर पुण्य अउ पाप इकट्ठा होत हे, संचित होत हे, वो संचित कर्म हे। अउ संचित कर्म के अनुसार से ही हमर प्रारब्ध लिखाथे। हमर प्रारब्ध, हमर कर्म के अनुसार से भगवान जो हे वो प्रारब्ध ल लिख देथे। अहम से क्रियमाण मिटे, संचित मिटे ज्ञान, भोग से भावी मिटे, कहे गए वेद पुराण। बोल दे राजा रामचंद्र की जय। तो ये भावी हे प्यारे संतजनों, और भावी जो हे प्रबल हे। जेन एक और सुंदर से भाव चलन कि भावी ला मिटाए भी जा सकथे। कइसन भावी ला? जइसे एक जो हे ब्राह्मण पुत्र रिहिस, जेला 5 वर्ष जेकर उमर रिहिस, अउ 5 वर्ष के बाद वो मर जाही, ओकर जीवन के अंत हो जाही। वो ब्राह्मण जो हे अपन बेटा ल कहा लगा दिस, जेन भी आही तेकर प्रणाम करबे बेटा किहिस, अउ जेन भी आए ओकर प्रणाम करे। एक दिन सप्त ऋषि आगे, अउ सप्त ऋषि आइस ना तो चिरंजीवी भवा किहिस, अउ चिरंजीवी भवा किहिस, ओ लइका के 3 दिन बाँचे रहे ओकर जिनगी हा। सप्त ऋषि देखिस ना दिव्य दृष्टि से, एकर जीवन 3 दिन बाँचे हे, काकर पास लेगे? विधि लिखने वाला ब्रह्मा के पास। पास चल दिस और कहिथे, एकर जीवन 3 दिन बाँचे हे, हमन चिरंजीव के आशीर्वाद दे देन किहिस। वो ब्रह्मदेव कर छोड़ दिस ओला, जाव तुमन किहिस। ब्रह्मदेव शंकर भगवान कर ले गिस और शंकर भगवान भी चिरंजीवी के आशीर्वाद दिस, ब्रह्मदेव भी चिरंजीवी के आशीर्वाद दिस। वो लइका के उमर 1 दिन बाँचे हे और अइसे तइसे यमराज आगे। और यमराज अइसना तो चिरंजीवी कहि करके भगवान भोलेनाथ ओला ओम नमः शिवाय के मंत्र दे दे रिहिस और शिवलिंग ला अइसे पोटार के वो ओम नमः शिवाय जपत रिहिस। यमराज जब आथे, ओला ले जाना चाहथे, जबरदस्ती करथे, भगवान भोलेनाथ आ जाथे, नहीं यमराज, इस बालक ने अपने कर्म से अपने मौत को जीत लिया है। बोल सियावर रामचंद्र की जय। ये अभिवादन करना, प्रणाम करना, हम जो है काकरो प्रणाम करथन दाई, तो वोकर जतना शक्ति हे, वो का कहिथे, खुश रहो, पूरा अपन हृदय के, अपन शरीर के शक्ति ला हमर अंदर निछावर कर देथे। तो पैर पड़ना कभी भी मत भूलना। मातृदेवो भव, पितृदेवो भव, ये होइस प्रबल भावी। और विलख कही मनुनाथ, विलख के मतलब का होथे दाई हो? रो करके वशिष्ठ मुनि जो अयोध्या के वातावरण ला बतात, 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 बतात सुसक गे, ओकर आँखी डहर ले अश्रु की धारा बहे बर लग गे, रोए बर लगिस ओहा। वो भाव में डूब गे, करुण रस में डूब गे और करुण रस में डूब करके